श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम्। कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां। तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः। तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं। मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम। श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे। निच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहम्। यः शुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहम्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानम्। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी। व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा। दृष्ट्वा तां मुमुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः। तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके। जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे। जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने। नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते। अणोरणुतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी। अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता। हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं। दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः। मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः। क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः। आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः। दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते। शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते। धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव। यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव। स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ।
प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नै वञ्छन्दयामास सद्वरैः फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाश्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम संपूर्णम। श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ध्यानम वंदे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वंदे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं वंदे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वंदे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं। स्तोत्रं द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते। ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत् ततः। पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत्। नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमालासुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितम् असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओंकारमन्त्रमय पूज्य सदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय तस्मै नमो भगवते परमामृताय नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय
चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्रास्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम् श्रीसूक्तम् ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम् कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह
प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम्। अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम्। ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं। मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि। पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम। श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे। निचदेवीं मातरं श्रियं वाशय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं। चन्द्रां मृण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं। सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं। यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहम्। यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानम्। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी। जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी। व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी। पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा। दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः। तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके। जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे। जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने। नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते। अणोरणुतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी। अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव। रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता। हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं। दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः। मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः। क्रीडा ते लोकरचना सखा ते परमेश्वरः। आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः। दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते। शिरोरुहा घनास्ते वै तारकाः कुसुमानि ते। धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव। यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव। स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ। प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती। महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव। आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः। हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा। इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी। नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः। सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः। या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं। रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः। त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः। यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः। वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः। कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः। जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः। पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः।
नमः स्तुता प्रसन्नैवं छन्दयामास सद्वरैः। फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाच्छ्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम संपूर्णम्। श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ध्यानम्। वन्दे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वन्दे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं वन्दे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वन्दे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं। स्तोत्रम्। द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत् ततः पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत् नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितं असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओंकारमन्त्रमय पूज्य सदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय तस्मै नमो भगवते परमामृताय नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय
नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय। सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय। देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्राश्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय। यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय। द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने। द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति। सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं। पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम्। कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं। मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भवकर्दम श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं
यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहं श्रियः पञ्चदशर्चञ्च श्रीकामः सततं जपेत् श्रियः पञ्चदशर्चञ्च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके जय नारायणी शान्ते जय श्री ललिते रमे जय श्री विजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नै वञ्छन्दयामास सद्वरैः फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाश्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीविष्णुद्वादशाक्षरस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। ध्यानं वन्दे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वन्दे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं
वन्दे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वन्दे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं स्तोत्रं द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत् ततः पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत् नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितम् असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ओङ्कारमन्त्रमयपूज्यसदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय तस्मै नमो भगवते परमामृताय नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय
लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्रास्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय। यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय। द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने। द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति। सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं। पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम्। अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम्। कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं। मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम्। आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहम्। यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम्। ध्यानम्। चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी। व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा। दृष्ट्वा तां मुमुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः। तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे। जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके। जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके।
जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मीमहतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहा घनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नै वञ्छन्दयामास सद्वरैः फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाच्छ्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम संपूर्णम्। श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ध्यानम्। वन्दे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वन्दे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं वन्दे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वन्दे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं। स्तोत्रम्। द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते। ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत्ततः। पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत्। नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितं
असङ्ख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्म सनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाससं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्याद् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ओङ्कारमन्त्रमयपूज्यसदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय तस्मै नमो भगवते परमामृताय नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्राश्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं
पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम् कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहम् यः शुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहम् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मीमहतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव
यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नै वञ्छन्दयामास सद्वरैः फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाश्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम संपूर्णम। श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ध्यानम वंदे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वंदे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं वंदे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वंदे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं। स्तोत्रं द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते। ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत् ततः। पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत्। नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितम् असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओंकारमन्त्रमय पूज्य सदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय
तस्मै नमो भगवते परमामृताय। नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय। मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय। भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय। सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय। देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्रास्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय। यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय। द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने। द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम् कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः
तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भव कर्दम श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वाशय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां मृण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहं श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् श्रियः पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्ड पद्ममालालसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहा घनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः
जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः। पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः। नमः स्तुता प्रसन्नैवं छन्दयामास सद्वरैः। फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः। विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः। पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः। पठनाच्छ्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति। राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः। भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्री महालक्ष्मी ललिता स्तोत्रम संपूर्णम्। श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम। श्री गणेशाय नमः। ध्यानम्। वन्दे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं। वन्दे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं। वन्दे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं। वन्दे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं। स्तोत्रम्। द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः। देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते। ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये। कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत्ततः। पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः। रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत्। नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं। ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं। शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं। पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं। तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं। सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितम्। असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं। कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम्। अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम्। आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं। मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं। कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं। तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं। ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं। राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं। जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः। तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ओङ्कारमन्त्रमयपूज्य सदक्षराय। पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय। वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय। तस्मै नमो भगवते परमामृताय। नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय। चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय। ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय। तस्मै नमो भगवते परमामृताय। मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय। ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय। ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय। तस्मै नमो भगवते परमामृताय। भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय। धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय। नानावतारपृथिवीतलधारणाय। तस्मै नमो भगवते परमामृताय। गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय। सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय। कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय। तस्मै नमो भगवते परमामृताय।
वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय। वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय। सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय तस्मै नमो भगवते परमामृताय। देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्राश्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय। यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय। द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने। द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। श्रीसूक्तम्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवे श्रीर्मा देवी जुषताम् कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपैतु मां देवसखा कीर्तिश्चामणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे। चोत्पिपाशामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णुद मे गृहात्। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीः श्रयतां यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि शम्भवकर्दम श्रियं वाशय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वाशय मे कुले। आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां मृण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह। आर्द्रां यः करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं
सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान्विन्देयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुह्यादाज्यमन्वहं श्रियः पञ्चदशर्चञ्च श्रीकामः सततं जपेत् श्रियः पञ्चदशर्चञ्च श्रीकामः सततं जपेत्। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रम् ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवदात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी पाशाङ्कुशेक्षुकोदण्डपद्ममालालसत्करा दृष्ट्वा तां मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः तुष्टुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां श्रीदेवाऊचुः जय लक्ष्मी जगन्मातः जय लक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परमात्मिके जय नारायणी शान्ते जय श्रीललिते रमे जय श्रीविजये देवीश्वरी श्रीदे जयर्धिदे नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मी महतोऽपि महीयसी अतलं ते स्मृतौ पादौ वितलं जानुनी तव रसातलं कटिस्थे च कुक्षिस्थे पृथिवीमता हृदयं भुवः स्वस्थेस्तु मुखं सत्यं शिरोमतं दृशश्चन्द्रार्कदहना दिशः कर्णाभुजः सुराः मरुतस्तु तवोच्छ्वासा वाचस्ते श्रुतयो मताः क्रीडाते लोकरचना सखा ते परमेश्वरः आहारस्ते सदानन्दो वासस्ते हृदयो हरेः दृश्यादृश्यस्वरूपाणि रूपाणि भुवनानि ते शिरोरुहाघनास्ते वै तारकाः कुसुमानि ते धर्माद्या वाहवस्ते च कालाद्या हेतयस्तव यमाश्च नियमाश्चापि करपादनखास्तव स्तनौ स्वाहा स्वधाकारौ सर्वजीवनदुग्धदौ प्राणायामस्तव श्वासो रसना ते सरस्वती महीरुहास्ते अङ्गरुहाः प्रभातं वसनं तव आदौ दया धर्मपत्नी ससर्ज निखिलाः प्रजाः हृतस्था त्वं व्यापिनी लक्ष्मीः मोहनी त्वं तथा परा इदानीं दृश्यसे ब्राह्मी नारायणी प्रियशङ्करी नमस्तस्यै महालक्ष्म्यै गजमुख्यै नमो नमः सर्वशक्त्यै सर्वधात्र्यै महालक्ष्म्यै नमो नमः या ससर्ज विराजं च ततोजं विष्णुमीश्वरं रुद्रं तथा सुराग्रयाश्च तस्यै लक्ष्म्यै नमो नमः त्रिगुणायै निर्गुणायै हरिण्यै ते नमो नमः यन्त्रमन्त्रात्मिकायै ते जगन्मात्रे नमो नमः वाग्विभूत्यै गुरुतन्वै महालक्ष्म्यै नमो नमः कम्भरायै सर्वविद्याभरायै ते नमो नमः जया ललिता पाञ्चाली रमा तन्वै नमो नमः पद्मावती रमा हंसी सुगुणाज्ञा श्रियै नमः नमः स्तुता प्रसन्नै वञ्छन्दयामास सद्वरैः फलश्रुतिः श्रीलक्ष्मी उवाच स्तावका मे भविष्यन्ति श्रीयशो धर्मसंभृताः विद्याविनयसम्पन्ना निरोगा दीर्घजीविनः पुत्रमित्रकलत्राढ्या भविष्यन्ति सुसम्पदः पठनाश्रवणादस्य शत्रुभीतिर्विनश्यति राजभीतिः कदनानि विनश्यन्ति न संशयः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः भुक्तिं मुक्तिं भाग्यवृद्धिमुत्तमां च लभेन्नरः। श्रीमहालक्ष्मीललितास्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीविष्णुद्वादशाक्षरस्तोत्रम्। श्रीगणेशाय नमः। ध्यानं
वन्दे चिन्मात्रमेकाक्षरमजममरं पूर्णमानन्दमात्रं वन्दे सद्ब्रह्मरूपं हरिविधिविबुधैर्ध्यानमानं सुपूज्यं वन्दे सदमन्त्रबीजं ऋषिगणनिकरैः स्तूयमानं च दिव्यं वन्दे संसारसारं सकलगुणनिधिं वासुदेवं वरेण्यं स्तोत्रम् द्वादशाक्षरमन्त्रस्य ऋषिः प्रजापतिः स्मृतः देवता वासुदेवश्च गायत्री छन्द उच्यते ध्रुवो बीजं हृच्छक्तिर्भुक्तिमुक्त्योश्च प्राप्तये कृत्वैवं विनियोगं च प्राणायामं चरेत् ततः पूरके षोडशावृत्त्या कुम्भके द्वादश स्मृतः रेचके तु दशावृत्त्या प्राणायामविधिं चरेत् नासाग्रे लोचन कृत्वा मध्ये हृत्कमले स्थितं ध्यायेन्नारायणं देवं व्यापकं ब्रह्मरूपिणं शङ्खचक्रगदापद्मधरं नीलं चतुर्भुजं पीताम्बरधरं देवं विष्णुं कमललोचनं तुलसीदलसंयुक्तवनमाला सुशोभितं सुवर्णमुकुटं रम्यं दिव्यकुण्डलभूषितम् असंख्यचन्द्रसङ्काशं साक्षात् ब्रह्मसनातनं कैवल्यमोक्षदं सत्यरूपं विश्वात्मकं विभुम् अथवा राधिकानाथं द्विभुजं मुरलीधरम् आजानुबाहुकं दिव्यवदनं श्यामसुन्दरं मणिमन्मुकुटं तद्वत्कुण्डलं पीतवाशसं कस्तूरीतिलकं यस्य ललाटे सर्वमोहनं तुलसीमालया पद्ममालया मणिमालया शोभितं शान्तिदं कृष्णमन्तर्हृत्कमले स्थितं ध्यात्वैवं पुरुषं पूर्णं वासुदेवं सनातनं राजमन्त्रजपं कुर्यात् द्वादशाक्षरनामकं जपान्ते श्रद्धया युक्तः पाठं कुर्यात् प्रयत्नतः तं दृष्ट्वा भक्तिसंसक्तो वासुदेवः प्रसीदति। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ओङ्कारमन्त्रमयपूज्य सदक्षराय पादत्रयाक्षरमयाय त्रयीश्वराय वेदत्रयाय त्रिगुणात्मत्रिदैवताय तस्मै नमो भगवते परमामृताय नम्याय सर्वजनहृत्कमलस्थिताय चाङ्गुष्ठमात्रपुरुषाय विभुत्वगाय ज्योतिर्मयाय तिमिरान्तकनिर्मलाय तस्मै नमो भगवते परमामृताय मोक्षप्रदाय सुखदाय धनप्रदाय ज्ञानप्रदाय सततं परमोज्ज्वलाय ब्रह्मादिदेवनिकरैश्च सुपूजिताय तस्मै नमो भगवते परमामृताय भक्तस्य दुःखदलनाय च रक्षकाय धर्मस्य सन्ततमधर्मविनाशकाय नानावतारपृथिवीतलधारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय गव्यप्रियाय सकलेप्सितसम्प्रदाय सत्यप्रवृद्धिकरणाय सुमङ्गलाय कृष्णावतारकरुणालय सद्व्रताय तस्मै नमो भगवते परमामृताय वन्द्याय सर्वजगतां सुरसत्तमाय वंशीविभूषितकराय मनोहराय नानाप्रपञ्चविलयोदयकारणाय तस्मै नमो भगवते परमामृताय तेषां हि दुष्टशिशुपालककंसकेशी कालीयकालयवनादिखलेश्वराणां मानं विमर्द्य जगति तलरक्षणाय तस्मै नमो भगवते परमामृताय वासांसि यस्य सकलानि तडिन्नभानि रूपं नवीनघनसन्निभमाद्यवर्णं नारायणाय नररूपविभूषिताय तस्मै नमो भगवते परमामृताय सुन्दोपसुन्ददलनाय सुदर्शनाय हृत्पद्मनिष्ठशुभविग्रहशोभिताय सद्ब्रह्मचिद्धनपरात्परकेवलाय
तस्मै नमो भगवते परमामृताय। देवाय भक्तभवसागरतारणाय दुर्दन्तवक्रशिशुपालककर्दनाय लीलार्थमेव जगति तलमागताय तस्मै नमो भगवते परमामृताय। वायुस्तथैव करुणोऽग्निशशाङ्करुद्रा इन्द्रास्वनीसुतकुबेरयमा अजस्व स्तुन्वन्ति यं सततमेव समस्तवेदाः तस्मै नमो भगवते परमामृताय। यस्याक्षरस्य निरवध्यनिरञ्जनस्य संसारदुःखरहितस्य सुदुर्लभस्य जानन्ति नैव महिमानमशेषजीवा तस्मै नमो भगवते परमामृताय। द्वादशाक्षरनामाख्यं स्तोत्रं यद्रचितं मया समर्पयामि देवाय कृष्णाय परमात्मने। द्वादशाक्षरसंयुक्तं स्तोत्रं सर्वोत्तमं शिवं यः पठेत् प्रातरुत्थाय ज्ञानं सद्यः स विन्दति। सदा सद्भक्तिभावेन ध्यात्वा हरिपदामृतं पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरं। पाठमात्रेण सद्भक्तो गच्छेद्धि हरिमन्दिरम्। गायत्री स्वरूप ब्रह्मचारिणा विरचितं श्री विष्णु द्वादशाक्षर स्तोत्रम संपूर्णम। कामदा एकादशी के पावन उपलक्ष्य में आप सभी प्रकार के संकटों का निवारण करने के लिए पाठ श्रवण करें और चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। जय श्री हरि।